हमने तो कभी लड़ाई ना करी बचपन में तो, अच्छा। कभी भी ना हुई। अच्छा। वो काम करे ना थी। अच्छा। मैं काम छोड़ू ना थी। नाम लेके बोलो ना, कौन? अच्छा। हैं? तो नाम तुम ले लो। दोनों बहन बहन हैं। हाँ। जो आज दुश्मन हो चुकी है। उन्हें ईब दुश्मन दाया हमारा। अच्छा। दोनों बहन बहनन का। कब से हो रहा दुश्मन दाया? दुश्मन दाया तो जब से हो रहा, जब से मैं इस गांव में आई हूँ। अच्छा, तो उन्हें पसंद ना कि तुम यहाँ गांव में क्यों आ गई? ना हाँ पसंद। अच्छा। उन्हें पसंद होती तो लड़ाई ना होती। अच्छा। हैं? लड़ाई किस बात की वैसे? हैं? लड़ाई किस बात की होगी दोनों लड़ाई दूल्हा दूल्हा की। अच्छा, दूल्हा दूल्हा की लड़ाई होगी। हाँ, दूल्हा वो, मेरा दूल्हा उसी के घर में रहता। अच्छा। हाँ, मैं गोणे में आई जब। अच्छा। तो मेरी मार पिटाई करे करे थे। अच्छा। काम करे करूँ थे, दो तीन उसके बालक थे, कोई हगा था, कोई मूतता था, काई के गू धो रही हूँ, काई के मुँह धो रही हूँ, काई के कुछ कर रही हूँ, काई के टिक्कड़ पाथ रही हूँ। अब चलो, वो तो अलग बात है, चलो कोई दूसरी होवे, दौर जिठानी तो बाकी कहीं भी जावे। हाँ। जामे के अपनी सगी बहन। हाँ। एक माँ बाप की। हाँ। और पीहर वाले ने कुछ ना कही माँ पर? पीहर वाले ने किन्नू बेटे, दूसरी बेटी है, जब दूसरी होती जब तो उनने विश्वास होता। ये बहन, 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 गांव में होती कभी लड़ाई, जब तो ये सोचते भाई इनकी यहाँ भी हुआ है। ये हमारी बहन, बहन के गांव में कदे हुई ना। तो फिर भी मौसी जैसे माँ बाप हैं, समझदार हैं, भैया खूब बड़े बड़े, ऐसी बात नहीं। समझेंगे क्यों? नौकरी चाकरी वाले, बैठने उठने वाले समाज में, उन्हें नू तो पता होती है भाई हमारी बहन किस में गलती, किस में गलती ना, धमकाते, डांटते। जब ऐसे उल्टे मेरे को ही डांटे थे, तू झूठ बोल रहा है। तुम्हें डांटा करे ना। मेरे को ही डांटे थे, तू झूठ बोल रहा है, तू उन पर इल्जाम लगावे, तू उन पर ये करे, तू वो करे। जब मेरे गैल नक्कस गोली, मेरे आदमी के कलरा में सीमे पाई, यक्के मैं पागल बना दी, हैं? धूम में पड़ी हूँ तो धूम में पड़ी हूँ, छत पे पड़ी हूँ तो छत पे ही पड़ी हूँ, हैं? पेशाब आप लिकड़ लिकड़ के जा था, मैं पागल हो गई थी जब नक्कस गोली थे ना, प्या प्या के, प्या प्या के नक्कस गोली ये करे मेरे साथ, हैं? करे किसने वैसे? मेरी बहन ने करे, किसने करे? और साथ में? हैं? और भी कोई साथ में? और कौन रहा था? और वे तो दोनों सारे एक थे। सारे कौन? साला भी, वो देवर भी उसका और आदमी भी उसका। वे तो अलग थे, बूढ़े बुढ़िया मेरे अलग थे। बूढ़े बुढ़िया ना मेरे ना, मैं रहा ही ना वो, ब्याह तो पीछे, साल भर पीछे वो अड़ भाभी की गैल ही रहा। अड़ भाई भाभी गैल। चलो भाई भाभी भी पर रखे जामे, लेकिन ऐसी बात थोड़ी ना कि अपनी भाई अपनी जनानी को छोड़ दे भाई भाभी इनके चक्कर में। क्यों न छोड़ दे? कोई ना छोड़ा कर अपनी जनानी में। क्यों न छोड़ दे? जब नक्कस गोली ती ऐसी चीज है, एक अच्छे अच्छे ने छुटवा दे। भाई भाभी तो क्या चीज है, लुगाई तो क्या चीज है। फिर कब से आया चाचन में सुधार तुम्हारे पति, पति देव, पति देव जी ने कब से सुधार आया फिर? फिर क्या, मेरा भाई छुट्टी आया फौज में, तो मेरे भाई धोरै मेरे बाप ने चिट्ठी गेरी। मेरे भाई ने, मेरे भाई तै नू कही के करे छोरी इल्जाम लगा रही है जीजा के उनके। तो मेरे भाई ने कही, ठीक है, तो मत भेजना, मैं आऊंगा जब बात करूंगा। बड़े ने, छोटे ने? बड़े ने। अच्छा। जब वो इतने में ना भेजी, जब मेरे भाई छुट्टी आ गया, जब उसके बाद इन्हें पता लगी छुट्टी आ गया, झट ये पहुंच गए लेन। अच्छा। मेरे ननदे हुआ रियो, ते चाचा। नंदोई कौन से, बड़े छोटे? वो संता घर का। अच्छा। तो जा मेरे भाई बोला, तू के करेगा ले जाकर? तू वहीं रह, जहाँ रहता आया। हाँ। और ऐसे ऐसे कर। चाचन से कही होगी? हाँ। अच्छा। बोले, मैं ना भेजूं, ये 2 महीने की छुट्टी आया हूँ, मैं ब्याह करके दिखाऊंगा, ब्याह करके दिखाऊंगा। दूसरी शादी तुम्हारी है? दूसरी शादी करूंगा। अपनी बहन की है? हाँ। अच्छा। वहाँ ना भेजूं। झट मैंने भाभी से कही, मैं बालक तो ना दिखा तुम पे कोई बेटा? मैं भाभी, मैं दूसरी जगह ना जाऊं। के करे, वो न्यारा रहे बहन ते, तो जब तक जाऊं, चाहे बूढ़े बुढ़िया में रहे, चाहे वो न्यारा रहे, जब तो मैं जाऊं, ना तो मैं ना जाऊं। जब तो मेरे भाई अक्खर तो मेरे यो डर चढ़ गया, दूसरी जगह करेगा। तो दूसरी जगह के मैं नाट गई। जब मेरे भाई ने कही, ऐसा है, तू न्यारा रह, तो जब न्यारा कमरा बना के आ जाइयो और ले जाइयो। अच्छा। नहीं तो मैं ना भेजूं तुम्हें। झट 1 हफ्ते में न्यारा कमरा बना गई। हाँ। यही कमरा जो पुराना कमरा? हाँ। अच्छा। यहाँ बना गए, 1 हफ्ते में उल्ट चले गई। अच्छा। झट मैं आ गई, मैंने थैला यहीं धरा अपना ल्याकर अपने कमरे में। तो बुढ़िया म्हारी सास बोली, भारोटा है, यहाँ कहाँ रहेगी? ले, तुम वहाँ रहो, मैं यहाँ रहूंगी। मैं फिर वहाँ रही और बुढ़िया मेरी यहाँ रही। दीवार कर दी वाटम, बीच की दीवार हुई पड़ी? कहाँ? जो परले घर की दोनों की दीवार होगी वह मकान की, तुम्हारी और हमारी बुढ़िया घर की दीवार होगी बीच में की? ना। 1 इंच तक? ना, कोठा दालान तो इसको बन रहा था, मत तक तो दीवार थी। हाँ, हाँ। बीच में जिन्ना था साजे का। हाँ, हाँ। वो दीवार थी। तो इंगे ना आगे न दीवार थी। अच्छा। फिर बीच में रास्ता था। हाँ, हाँ। वे ना हुए थे। तो जब से मैं यहाँ रही हूँ, मेरे बाप ने नक्कस गोली मैंने दिखा दिए हैं। मैं देख, ये नक्कस गोली न प्यावे, देख कलर में तो खोल खोल के दिखाए अपने बाप से। जब मेरे बाप ले गया धर कै न जेब में, तो वहाँ मेरे बाप रस्ते रस्ते में गया, इतने पहुँचे, चकरा गया। एक म्हारा किराएदार था, हैं, तो उस दी जाट था। बोले, "भाई, यो के चीज है?" बोले, "ये तो कागज है।" बोले, "ना भाई, कागज ना, इनमें तो कुछ और ही बवाल है।" मैं तो चकरा गया मत तक, आने में तक। ले, इनने तू लेकर दे। वो दुकान में बैठा, उन्हें जेब में धर ली, वो भी चकरा गया। हाँ भाई करतार, इनने ले, यो तो मैंने कहा रोग। बोले, "छोरी ऐसी पागल कर रखी।" फिर वो लेके कहाँ से आया करी, पता भी तो होगी बाद में लास्ट में। वे कहाँ से ले आवे थी? असल मुसलमान गांव में हो सके, यहीं पे कोई करता हो, कहीं के बारे में कहाँ से ले आवे थी? मैं जानू उनने, ना हमारे गांव में जाने इनने, ना हम जाने। 7 साल पीछे आई थी मैं। अच्छा। शादी तो। शादी तो उनके साथ हुई है? शादी तो हमारी गैल हुई है। और 7 साल पीछे आई मैं। एक साल। एक साल क्यों? 7। 7 साल? मतलब 6 साल पूरी हो गई थी, सातवीं लगी थी। अच्छा। जब आई मैं। कितने साल की हुई मौसी तुम्हारी शादी वैसे? मैं 10 साल की थी। 10 साल की उम्र में शादी हुई? हाँ। तो बाबा कितनी उम्र के थे? मैंने के बेरा उम्र की जब। फिर भी? मैं ना बेरा। हो गई, यो छोटा था मेरे से। बाबा? हाँ। छोटे चाचा? हाँ। 10 साल की उम्र में शादी? हाँ। तो दोनों बहन बहन की होगी ना? हाँ। अम्मा की कितनी उम्र थी टाइम पे? इसके 14-15 साल थी। 15 साल है? हाँ, इसकी ज्यादा उम्र थोड़ी थी। तुमसे 4-5 साल ही बड़ी है ये केवल? 7। 7 साल बड़ी है हमारी सास। हाँ, हाँ। तो फिर 17 साल की होंगी। हाँ, 17 की होगी। और फिर दिल्ली वाले बाबा कितने साल के हैं? तीनों बाबा? वे तो वो बड़े। मेरे तो 2 साल बड़ा है। कौन सा? जग्गे। अच्छा, बीच जय भगवान 2 साल छोटा है। हाँ। फिर उससे छोटी एक और थी। अच्छा। मेरी बहन, वो मर गई। फिर सब में छोटा वो काले है। हाँ। ये थे हम भाण भाई। भाई जब, भाई मेरे सास ने दुख ना दिया, सास ने, ससुर ने, मेरे उनने किसी ने दुख ना दिया। बहन ने दुख दिया। बहन ने दुख दिया। अपने ही गिराते हैं जले मन पे बिजली। बहन ने दुख दिया, ना मेरी सास ने दुख दिया, ना मेरे ससुर ने दुख दिया, ना मेरे ननदा ने दुख दिया, किसी ने दुख नहीं दिया। जीजा ने तो बहुत बुरा करा। जीजा ने कैसे बुरा करा? जीजा ने तो बहुत बुरा करा, जो ना करने का हो। फिर भी क्या करा? ये तेरे से क्या बताऊं बेटा? ऑफ कैमरा बातें होंगी। बता दो, बता दो। ये तेरे से क्या बताऊं बेटा? बात गई, रात गई, छोड़ो। अब बंद कर लो कैमरा अब। बुरी बात ने का याद बंद कर लो, बहुत बंद। मैं तो मरूं जब लग याद रहेंगी।